जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलो। हाँ। आज गुड्डू, अन छोटू भाई, आ तो, आ तो, आ तो भाई, आ तो, आ तो, आ तो। आ गुड्डू, जल्दी आ, ऊपर आ छोटू, आ, चला ऊपर आ। आ गुड्डू, आ। जब ले देखत हों, कोट लगा हे, एकरा, एकरा। काकर सन दिखे, डग्गा सन दिखत नहीं? वो डग्गा का तरिया पार में लोटा सुद्धा रहो बो होगे। वहाँ तो दाई, शंकर भगवान में एक लोटा जल, सारी समस्या का हल। ये भारत देश में दू व्यक्ति हैं, ओकर बाद हमर सनातन संस्कृति के ध्वजा पूरा विश्व में लहरावत हे। पहला हे कोन? हाँ, वो महतारी ठीक कहत हे। प्रेम से बोलो प्रदीप मिश्रा गुरुजी की। श्री शिवाय। ओकर आए के बाद जेन सास बहू ह, वो धारावाहिक में बिजी रहे, सास बहू ल छोड़ के भी भगवान भोलेनाथ जी के कथा सुनत हे। जे तरिया में ते रेंग नहीं सकस, वो तरिया में मंदिर बन गए हे। और पूरा माता बहन जी मन संस्कार के साथ एक लोटा जल सारी समस्या का हल। ते मोर भांचा सन दिखत हस, मोर भांचा तोला 100 रुपया डेरी हाथ में नहीं धरे। पूजा के सामान ला, फूल पत्र बेल, ओ डहन देखा, लड़का ल देखा न, ओ देखा, हाँ, हाँ, ऐसे देखा जा। जतका दूं ते वो देखा जाबे, वो जेल बुलात रहो, नेस तेला। ओकर आत्मा नहीं खौला देंव तो मोर नाम रेगड़ू नहीं। देखा एक बार, वो देखा, हाँ, बस हो गए, देख डरिस वो। पर पूजा के सामान ला, फूल पत्र ल डेरी हाथ में नहीं धरे, जेवनी हाथ में धरथे भांचा, ए 51 रुपया उधर, अउ देखा, ओ डहन ले। हाँ, हाँ। मैं तोर पाँव परूं, ठीक है, कि ते मोर पाँव पर, ले पाँव पर, चल पाँव पर। अरे यार, ये कैसे कोदू आदमी? ममा के पाँव नहीं परे भांचा, ममा भांचा के पाँव परथे, मैं तोर पाँव, फेर डेरी हाथ में धरे पैसा ले यार। ए 51 रुपया उधर, अउ देखा ओ डहन ला। हाँ, ओकर आत्मा खौलत हे। मैं तोर पाँव परूं भांचा, उठा भांचा, उठा गोड़ ला, जेवनी गोड़ ला, जेवनी गोड़ ला। डेरी ल दे, डेरी ल दे, डेरी ल दे, डेरी ल दे ना। ले चल, जेवनी ल दे, जेवनी ल बोला यार, ले डेरी ल दे। अरे यार, जेला बोलथों तेल दे कर, दोनों ल उठा। एक बार अउ। एक नंबर कुत्ता है भांचा, 51 रुपया। तोर का नाम भांचा? तोर बिहाव हो गे? मुहूर्त निकाल के कब बिहाव करबे यार? बहुत अच्छा काम कर, बिहाव नहीं करे। या बाबू, शादी मत करना, काबर बिहाव होए के बाद बर्बादी होथे। कोन जानथे? अबे भांचा, बिहाव होए के बाद जिम्मेदारी आना चाहिए। अब जेन लइका ल बिहाव होए के बाद माँ बाप के चिंता नहीं होइस, गांव बर चिंता नहीं होइस, देश बर चिंता नहीं होइस, जेला बिहाव करे के बाद जिम्मेदारी नहीं आइस, ओला बिहाव नहीं करना चाहिए। त का करना चाहिए? जहर खा के, गारी खवाबे ते, जहर खा के मर जाना चाहिए। कथस भांचा, ए भांचा, जिंदगी को समाप्त करने के लिए जहर थोड़ा पीना पड़ता है और जिंदगी को जीने के लिए बहुत सारा जहर पीना पड़ता है। जिंदगी को जीने के लिए बहुत सारा जहर पीना पड़ता है। 51 रुपया। अउ देखा ओ डहन ला। आत्मा खौलत हे, खौलत हे, खौलत हे। तोर पापा का नाम भांचा? तोर पापा कहाँ हे हो? हाँ, तोर पापा के बिहाव हो गे? नहीं कथस यार। हो गे बोल ना। ए मोर जीजा ल पान खाए बर 20 रुपया। तोर मम्मी का नाम भांचा? ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत, भगवान नजर आता है जब देखूं तेरी सूरत। काकर सूरत ल देखे म भगवान नजर आथे? जोर से बोलो बहिनी। माँ, माँ तो सबकी माँ है, इस बात पर मुझे कुछ नहीं कहना, और कहना है तो बस इतना कहना कि मेरी माँ का क्या कहना, मेरी माँ का क्या कहना। समझे भांचा? मैं तो सवाल पूछत भांचा, ये सवाल के जवाब देबे हमर दादा विजय साहू अउ माँ मंत्री बाई। हैं? जंत्री। हाँ, हाँ, जंत्री बाई के तरफ से 100 रुपया, मंत्री हो गई सो। उड़ाथे भांचा। तो सुरता हे भांचा, दुर्गा माता ल देखे ल गे रहे ते ह, चुंगड़ी बोर, तुमड़ी बोर, तुमड़ी बोर म दुर्गा माता ल देखे ल गे रहे, दुर्गा माता का खड़े हे अउ दुर्गा माता ल देखे ल छोड़ दूसरा ल देखत हे। कोन ल देखत रहा? राक्षस ला। मारे नहीं रथे का दुर्गा माता, का कथे ओला? भैंसासुर। मोला कहे, "आओ तो मामा, आओ तो।" मैं कहूँ, "काय भांचा, काय भांचा?" ये का कहे, "मामा, ये आदमी जाना पहचाना लग रहा है।" राक्षस ल कहाथे, "आदमी जाना पहचाना लग रहा है।" मैं पूछेंव, "काकर सन दिखत भांचा?" ये का कहे, "मामा, बुरा मत मानना, पापा जैसा।" अउ कहाँ चुमारी रहिस एकर मम्मी ह। तोला पता हे, स्कूल में आंगनबाड़ी गे रहे, पहली दिन मैडम तौल दिस, बिहान दिन स्कूल नहीं गिस हे। ले पूछेंव, "काली स्कूल गे रहे, आज काबर नहीं जात हस?" तो का कहे, "काली मोला मैडम तौलिस हे, आज काबर नहीं जात हस?" तो का कहे, "हाँ, काली तौलिस हे, आज काकरो कर बेच दिही ता।" पहला सवाल बताबो भांचा, ये सवाल के जवाब देबे, बाबू अउ माँ के तरफ से 100 रुपये देबो भांचा, ओकर पहली नाचबे। जैसे शोले पिक्चर में नाचे रहिस। कौन? एला देख बसंती कहा, तोला सिर्फ बसंती के चिंता। उमर तो देख एकर, अब एला बसंती के चिंता। तोर बसंती के चक्कर में पूरा देश बर्बाद होवत हे। हम गब्बर सिंह के बात करत हन। चल नाचबे भांचा, नहीं आय नाचे ला, मैं सिखा दूं भांचा, चल एक हाथ उठा भांचा। सन्ना ना नन्ना हो नन्ना मोरे ललना, सन्ना ना नन्ना हो नन्ना मोरे ललना, सन्ना ना नन्ना हो नन्ना मोरे ललना, सन्ना ना नन्ना हो नन्ना, ए लाला, सन्ना ना नन्ना हो नन्ना मोरे ललना, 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 सन्ना ना नन्ना हो नन्ना मोरे ललना। ओकरे तरिया मत नहाय कर कथों। पहला सवाल कौन बनेगा? बता भांचा, 100 रुपया दादी अउ दादा के तरफ से देबो, बता। एती ल शेर रही, एती ल भालू अही, तोला पता हे भालू के थुकुल में का होथे, जानथो बहिनी? भालू के थुकुल में जहर होथे। का होथे? जहर। सब चाट लेना भांचा। भालू के थुकुल जहर होथे कहाथे। एती ल शेर रही, एती भालू अही, बता, एती भागबे, एती भागबे, ओती भागबे, जल्दी बता, केती भागबे मोर भांचा? केती डाहन जा, डरपोकना। मोर भांचा हो के डराबे। सुन भांचा, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। भले ते डर्राबे भांचा, हम नी डरान। काबर? ओ भालू प्लास्टिक के। गलत बोल परे, वापिस दे 20 रुपया। कौन बनेगा रोडपति? तीसरा सवाल, ये सवाल के जवाब देबे भांचा, हमर परम सम्माननीय रोशन, जेन अपन नाम रोशन करत हे, माता पिता के नाम रोशन करत हे, अउ भाभी मन नीलम, अउ ओकर गुड्डू के तरफ से तोला 100 रुपया देबो भांचा। बता, 10 ठो केरा हे, के ठो केरा हे? 10 ठो केरा हे। केरा बेंदरा ल देखत हे, लेकिन बेंदरा केरा ल नी खात हे। काबर? का? केरा, केरा ओरिजिनल भांचा। बेंदरा प्लास्टिक के। वापिस दे। 20 ला का करूं, 100 दे। बाकी रखे रहा। एला धर रहा भांचा। ए भांचा, अउ बता, ए सवाल के जवाब देबे, हमर गांव ला संभाल के रखइया गांव के मुखिया रमन बिहारी कुंवर चंद्रवंशी के तरफ से 51 रुपया देबो भांचा। तरिया में नहाना चाहिए कि नदिया में नहाना चाहिए? तरिया में। पानी में कौन नहीं? मोर बाबा, वापिस दे 20 रुपया। कौन बनेगा रोडपति? अउ सवाल के जवाब देबे भांचा, हमर गांव के कोतवाल संतोष, क्या हांका पारथे भाई। आखिरी में हांका पार के हो कथे त गांव कुकुर मन घलो आओ कथे। जइसे आन गांव में, जइसे आन गांव में कोटवार पारे हांका, संतोष भैया गंधर्व। जइसे आन गांव में कोटवार पारे हांका, 50,000 डांड़ होही जे दूसर घर करही डाका। कोतवाल के हांका सुन के दुकान में एक झन चोरहा हाँसे, धरे रहय गांजा मुंह में खेखेर खेखेर खांसे। अउ वो चोरहा का कहे, चोरी के सामान धरे बर बड़े बोरी धरबो अउ सबसे पहिली आर गांव में संतोष कोतवाल घर चोरी करबो। कोतवाल कहे, सुनो सुनो, कोतवाल के बात ला मानही, कोतवाल के बात ला मानही, ओला खवाबो भेल, अउ जे पकड़ही चोरी करत ओला भेजबो जेल। एक बार लुटिस जे दुनिया ला, दोबारा कभू लुटे नहीं, अउ जे चले गे वर्तमान में जेल अंदर, दोबारा कभू छूटे नहीं। केजरीवाल, बपरा छूटत नहीं हे। गांव में संस्कार लाए बर गजब के नियम बनाए हे, अउ कोतवाल सहित पूरा गांव आज रामायण सुने बर आए हे। कोतवाल सहित पूरा गांव रामायण सुने। 51 रुपये तोला देबो भांचा। संतोष भैया की तरफ से बता, तरिया में नहाना चाहिए, साबुन में नहाना चाहिए कि शैम्पू में नहाना चाहिए? पानी हो गे, साबुन अउ शैम्पू के बात चलत हे। साबुन कथे, निरमा में नहाना चाहिए। कपड़ा साफ हो सकता है तो आदमी नहीं होगा। ए भांचा, भले तरिया में मत नहा, नदिया में मत नहा, साबुन मत नहा, शैम्पू मत नहा भांचा। ए गांव के सियान मन कथे भांचा का, जेन आदमी सत्संग में नहा लेथे, ओकर ले उज्जर दुनिया में कोनो नहीं हो सके, ओकर ले उज्जर दुनिया में कोनो नहीं हो सके। के पैसा बांचिस हे? ओ डाहन देखा, आत्मा खोलत हे ओकर। हाँ, ए भांचा बता, ए गुड्डू हो, एला दिमाग दुहू तो हावे। बता भांचा, ते गाड़ी चलावत हस, तोर गाड़ी के आगू में कुकुर आगे, सुरा आगे, भैंसा आगे, सबसे पहली काला मारबे? ओ, ब्रेक ला मारहूं कथे भांचा, वो कहाँ कहाँ दिमाग के मिल गे। ए धर भांचा, सबो 750 रुपया। डबल संभाल ले आप। काला मारबे, जल्दी बता। ते गाड़ी चलावत हस, तोर गाड़ी के आगू में कुकुर आगे, सुरा आगे, भैंसा आगे, कुकुर आगे, सबसे पहली काला मारबे? ओ डाहन बता न, जोर से, जोर से। ब्रेक ला। कैसे ब्रेक लगही जब तोर गाड़ी के ब्रेक ला अपन हाथ से मैं खुद फेल करे हूँ? अभी दे पूरा पैसा। कौन बनेगा करोड़पति? के पैसा बांचिस? हैं? नहीं बांचिस। खाली आए हैं, खाली जाएंगे। सब मोह माया भांचा। अब नाच, तोर कर कुछ नहीं बांचिस। पैसा होने के बाद तो दुनिया भी नाचती है, आदमी बर्बाद हो जाए अगर वो नाचना शुरू करे तो याद रखना, उससे बढ़कर रईस कोई नहीं हो सकता। चुनाव हारने के बाद, चुनाव हारने के बाद चुनाव हारने वाला व्यक्ति चुनाव जीतने वाला व्यक्ति के पास जाकर के मुस्कुरा दे, वो चुनाव जीतने वाला व्यक्ति भी चुनाव जीत कर भी दिल से वहीं हार जाता है। अब नाच भांचा। तै बरते रहिबे बाबा, ढुकुर ढुकुर दिया तै बरते रहिबे, तै बरते रहिबे साहेब। सन्ना ना नन्ना ओ नन्ना मोरे ललना, सन्ना ना नन्ना, नन्ना मोरे ललना। बता भांचा, आखिरी सवाल, सबो पैसा ल देबो, रावण ल कोन मारिस? हैं? वाह, ताली बजाओ मोर भांचा बर। एला पता हे रावण ल कोन मारथे कहिके, लेकिन तोला पता हे भांचा, इही भारत में कई ऐसे आदमी हे जेला पता तक नहीं हे कि रावण ल कोन मारथे। अगर पता रहतिस आदमी, कोनो बेटी के साथ अत्याचार नहीं करतिस, कोनो बहिनी के साथ अनाचार नहीं करतिस। ये बात के साथ, मत छेड़ किसी लड़की को, मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा। कल तेरे घर भी बेटी होगी और तू उसका बाप होगा। इसलिए इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज को घूरने से पहले घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए, घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए। भांचा, वो सबो पैसा ल तोर माता पिता के नाम से। पाँव पर दे। पैसा के पाँव नहीं परे ल कहो, रामायण के पाँव परे ल कहो, पैसा के पाँव परत हे। क्या है यार ये लड़का, वाह, ताली बजा के सम्मान करो, वाह। सब परीक्षा में पास हो गे गुड्डू, तोर माता पिता के चरण कमल ल सादर प्रणाम करत हूँ गुड्डू। सब परीक्षा में पास हो गे, सुख के परीक्षा लेंव हाँसिस नहीं हे, दुख के परीक्षा लेंव रोइस नहीं हे। ये हमला संकेत करथे का, आदमी की जिंदगी में सुख आए बाबू रे ज्यादा हंसना नहीं, दुख आए ज्यादा रोना नहीं। सुख आगे मिठाई समझ के चख ले, अउ दुख आगे कड़वा दवाई समझ के खा ले। भांचा सबो परीक्षा में पास होगे। आ भांचा, ओ गुलाल ल ला। आ भांचा, आने वाला समय में क्षेत्र के तिही सांसद होबे। काला हाथ होगा, ये नी बन सके नेता। जब हमर छत्तीसगढ़ में वो गरीब आदमी जेकर कर चप्पल ले बर पैसा नहीं, का साहू कथे गा? ईश्वर साहू, धन्यवाद भैया। ओ ईश्वर साहू जेकर कर कपड़ा ले बर पैसा नहीं रहिस, नागपुर में गरीबी के जिंदगी जिए हे दाई, वो विधायक बन गे। वो विधायक बन सकथे त ये नहीं बन सके, ये नहीं बन सके, सरपंच तो बनही रमन दीदी असन, वहू नहीं बनही, हाकत पारही गा संतोष असन, वहू नहीं बनही, चोरहा तो बनही। नहीं बने, सब बन जही, चोरहा बस नहीं बने। काबर? ए भांचा ल पता हे काला, सीता माता ल कोन चोरा रहिस? पूरा लंका जल के खाक हो गे। हाथ जोड़ के निवेदन करत हों भांचा, पांव छू के निवेदन करत हों भांचा, विधायक बनस चाहे मत बनस, सरपंच बनस चाहे मत बनस, कोतवाल बनस चाहे मत बनस, ते अपन जिंदगी में कुछ बनस चाहे मत बनस भांचा, एक अच्छा आदमी जरूर बनबे भांचा, एक सच्चा आदमी जरूर बनबे भांचा। काबर? हमर गांव ला, हमर आर गांव ला, हमर समाज ला, यहां तक कि हमर देश ला केवल सच्चा आदमी के जरूरत हे, अच्छा आदमी के जरूरत हे।